झूठ बोले वाला तोता जय और वीरू। ग्रीनलैंड जंगल में जय और वीरू दूगो तोता रहत रहन स। दूसरी तरफ गोल्डी के एगो छोट जंगल ब्लू लैंड रहे। जय और वीरू हमेशा झूठ बोल के ग्रीनलैंड और ब्लू लैंड के जानवरन के बीच लड़ाई करवा के मजा लेवत रहन स। आई देखल जाओ। ई लोग खुद के समझ का ले बाड़े। हम दोनों इनके सबक सिखा के ही रहब। अरे का भइल जय वीरू, केकरा बारे में बोल रहल बाड़ा? हम दोनों ब्लू लैंड से आ रहल बानी। गोल्डी अपना जानवर से बात करत रहे त तू ऐसन का सुन लेला जे तारा दोनों के गुस्सा आ रहल बा। ऊ सब हमनी के जंगल के जानवरन के बुराई करत रहले और गोल्डी इहो कहत रहे कि हमनी के घोंसला में खाना और अंडा जे चोरी भइल बा उहे लोग गायब कइले बाड़े। वो छोट जंगल के जानवरन के इतना हिम्मत, ओकनी के हमार खाना और अंडा गायब कइले। उ त इहो कहत रहे कि हमनी के जंगल में खाली शेर खान ही बहादुर बाड़े, बाकी सब जानवर कायर और बुजदिल बाड़े। अगर ऐसन बा तो अभी उनका मजा चखा के आवत हई। चलो साथी लोग। सब जानवर और पक्षी एक साथ मिलके ब्लू लैंड चल गइलन स। उहवा गोल्डी जानवरन के कुछ समझावत रहे। हमरा जंगल के प्यारे पशु पक्षियों, ग्रीनलैंड जंगल के जानवर सब बहुत अच्छा बाड़े। तू लोग कभी भी उनके अपन दुश्मन मत समझिया, हमेशा उनसे दोस्ती बना के ही रखिया। ऊ लोग के सबसे अच्छा बात यह कि ऊ लोग कभी भी हमनी के ऊपर हमला ना कइले। इतना कहत ही वहाँ ग्रीनलैंड के झुंड आ गइल और उस सब पे हमला कर देलन सा। ओकनी के सर पे चोंच मार मार के सबके घायल करे लगलन सा। अरे बचावा! ये अचानक कहाँ से आ गइलन सा? अरे आप बचावा! गोल्डी के भी दिन में तारा नजर आ गई। ई देख के जय और वीरू के बहुत मजा आई। फिर सब पक्षी और जानवर वहाँ से चल गइलन सा। गोल्डी महाराज, रउआ तो बहुत तारीफ करत रही। ई उहे ग्रीनलैंड जंगल के जानवर रहन सा ना, जौन रउआ के भी ना छोड़लन सा। ओकनी के तो हमार कपार फोड़ देला सा। यही तरह से वो दोनों जानवरन में खूब लड़ाई लड़ावत रहन सा, लेकिन ओकनी के मन ना भरत रहे। वीरू पाजी, बहुत हो गई छोट मोट झूठ बोल के मजा लिहाल। अब कुछ ऐसन करल जाओ कि शेर खान और वो डरपोक गोल्डी के बीच में लड़ाई हो जाए। हाँ यार, सही कहला। चला ना आजे ओकर इंतजाम कर दिहल जाओ। वो दोनों अपन प्लान के हिसाब से ब्लू लैंड पहुँचलन सा। गोल्डी उ वक्त अपन जानवरन के साथे बैठ के मीटिंग करत रहे। जय और वीरू, तू बतावा यहाँ कैसे आइला? गोल्डी महाराज, शेर खान आपके जंग के खातिर चुनौती दिहले बा। अगर हमला ना बोलला तो वो आप पर हमला बोल दी ही। का कहला? शेर खान से लड़ाई? जानवर लोग अपन घुटना टेके खातिर तैयार हो जा। ई रउआ का कहतानी गोल्डी महाराज? हमार मतलब बा जंग खातिर तैयार हो जा। सुन के दोनों खुश हो गइलन सा और जय वीरू के धीरे से कहलस, कैसे गोल्डी के हवा टाइट हो रहल बा, बड़ी मजा आई। दोनों वहाँ से निकल गइलन सा और फिर वो शेर खान से जाके इहे कहलन सा कि गोल्डी हमनी के जंगल पे हमला करे वाला बा। ओकर ही हिम्मत आवे दो के ओकर पूरी फौज के मजा चखा दे। अब जय और वीरू अपन काम कर देले रहन सा। अब वो बस यही इंतजार में रहन सा कि कब लड़ाई होखे और ओकनी के मजा लूटे के मौका मिली। अगला दिन गोल्डी अपन जानवरन के साथे ग्रीनलैंड के अंदर दाखिल भइल। शेर खान भी अपन फौज के साथे तैयार खड़ा रहे। अब आई मजा। शेर खान गोल्डी के बहुत बुरा पीटे वाला बाड़े। शेर खान हार मान ला, वरना अच्छा ना होई। ई सुनत ही शेर खान ओकरा पे झपट पड़ल और दोनों में जम के मुकाबला भइल। लेकिन धीरे धीरे शेर खान के हालत खराब होखे लागल। शेर खान घायल हो गइल रहे। ई देख के सब हैरान रह गइलन सा और अब जय वीरू के चेहरा से भी हंसी उड़ गइल रहे। हम हार मानतानी। रुक जा गोल्डी, आखिर हमनी के जीत ही गई नहीं। हाँ गोल्डी, तू जीत गईला। आज से ही जंगल तहार हो गई। ई देख के केहू के अपन आँख पे भरोसा ना भइल। शेर खान इतना आसानी से हार कैसे मान लेलस? शेर खान, हम तो के हुक्म देवतानी, यहाँ से चल जा तू। ई सुन के शेर खान मुंह लटका के वहाँ से ग्रीनलैंड के सरहद के पार चल गए।
अब से ग्रीनलैंड पर हमार राज बा। यहाँ के सब जानवर अब ब्लू लैंड से आयल जानवरन के गुलामी करी है। जय वीरू अब हमेशा हमरा साथ रही है, हमार खास नौकर बन के। ई सुन के जय और वीरू के आंख फटल के फटल रह गई। फिर का रहे, पूरा ग्रीनलैंड पे गोल्डी और ओकर जानवरन के राज चले लागल। अब लोमड़ी के साथ साथ जय और वीरू भी हमेशा गोल्डी के साथे रहत रहन स। गोल्डी ओकनी के कहीं जाए ना देत रहे। ऊपर से लोमड़ी भी आपन मजा खातिर गोल्डी से ओकनी के चुगली करत रहे और ओकनी के पिटवा देत रहे। अब जय वीरू के जिंदगी बहुत बुरा हो चुकल रहे। एक दिन हिरन भागत भागत गोल्डी के सभा में आयल। सब जानवर वहाँ मौजूद रहन स। हमनी के जंगल पर गजराज के हमला हो गई महाराज। का कहला तू? जानवर लोग घुटना टेके खातिर तैयार हो जा। ए रउआ का कहतानी? शेर खान के तो हम हरा दिले रही, लेकिन गजराजन के हमला के मुकाबला हम ना कर पाइब। ई सब हमनी के वजह से हो रहल बा। अगर शेर खान यहाँ होते तो हमनी के डरे के जरूरत ना रहे। ई सुन के सब जानवर ओकरा के हैरानी से देखे लगलन सा। तहार मतलब का बा? हमनी के अपन मजा खातिर आप में और ई शेर खान में लड़ाई करवैले रही। शेर खान के आपसे लड़े के कोनो इरादा ना रहे। आज हमनी के जंगल सिर्फ तोहनी के वजह से खतरा में बा। अब हमनी के का हुई? हमरा एकर बहुत पछतावा बा, लेकिन अब कुछ नहीं के हो सकत। तबही जमीन में भयंकर धम धम के आवाज होखे लागल और कई गो गजराज सामने से भागत भागत ओकनी तरफ आवे लगलन सा। गोल्डी अपन घुटना टेक देलस और सब जानवर भी ऐसे ही कैलन सा। सब जानवरन के दिल में अजीब सा डर बैठल रहे। गजराज ओकनी के टक्कर मारे ही वाला रहन सा कि तबही अचानक से वो रुक गइलन सा। सब जानवर देखलन सा कि गोल्डी के आगे शेर खान आके अचानक खड़ा हो गइल रहे। शेर खान आप यहीं बानी? भागा भाई लोग, भागा! ऐसन कह के वो सब वहाँ से दुम दबा के भाग गइलन सा। ओकनी के जात देख के सब जानवर खुशी से उछल पड़लन सा। शेर खान आप यहीं रही? अब तक आप छिपल रहनी का? तोहरा लोग के अपन गलती के एहसास भइल कि ना? हाँ शेर खान, अपना मजा खातिर आप दोनों में लड़ाई करवा के हम अच्छा ना कईनी। आज हमनी के जिंदगी बहुत बुरा हो चुकल बा और हमनिये के वजह से ग्रीनलैंड के जानवर भी गुलाम बन के रह गईले। शेर खान और गोल्डी दोनों हंसे लगलन सा और ओकनी के देख के सब जानवर हैरान रह गइलन सा। तोहरा का लागल रहे? भाई गोल्डी जे हमेशा घुटना टेके खातिर तैयार रहे ले, हमके इतना आसानी से हरा के जंगल के राजा बन सकेला का? जे दिन तू एकरा से चुगली करके आइल रहला, वही शाम ही हमरा पास आइल और हमके सब कुछ बता दिलस। यही से हम एकरा साथे मिल के ई प्लान कैले रहनी, जैसे तहार झूठ बोले के गंदी आदत छूट जाए। सच में? एकर मतलब आप ही अभी हमनी के राजा हैं? हाँ सही कहला। सुन के सब जानवर और जय वीरू खुश हो गइलन सा। ओकरा बाद जय और वीरू झूठ बोले के आदत हमेशा खातिर छोड़ देलन सा। गोल्डी वापस ब्लू लैंड चल गइल और सब जानवर खुशी खुशी रहे लगलन सा।